मैं जगह तू करके रख दे तड़ू जा है तो जानी तो और मियाज लग जाता है दिन भर में 10 साली हटाई के पड़ जाता गोबर कैसे ऐसा हुए तू कइले बहान देवेली ना ई ना करेली कि हटा दी मैं काम हमरे ऊपर छोड़ देवेली करे के लगल आदमी उनकर नौकर लागल बड़न ओइसे करत रही उनकर भैंसे कर आपनो गैया के कर बुझता अपन ना कर सकेली एगो में बाड़ी जता एक में भाई जता दोनों के ना करे के भइले अपन हटा देवेली हमार भैंसे के छोड़ देवेली क्या करी बुझाते नहीं के हो गई देख लो ना दिन सानियो गोतले बियाना को ओकर हाथ में तो छूले एकदम जहरे जैसा लगेला कि छूले से त भैंसे खइबे ना कला तन की चल गनी बाजार तन की निकाले खातिर पैसा निकाल के सोचनी साग सब्जी लेके बाजार में गा तो ओकरा सेल्फी से फुर्सत नहीं के मिले काम करे के देख लो महारानी जी सेल्फी खींचते होत आहा लाते इतना खूबसूरत बड़ू सेल्फी खींचते चला तड़ू मुहे दे फरमान बोला ठीक हो कितना बड़े टिकटॉक वीडियो बना दो ने लगल बिदाम भाड़े ता टिकटॉक के काम गोली नहीं खेला लगाते भल बड़े स्टाइल में टिकटॉक मार के आ जगह का भाई देखो लड़ू तू करे तू बन ठीक बा हां तार नौकर लागल ना आदमी ना ए जगह बता गिलास दूध पियत होई उ जानो हमरा कोनो दूध पिए के बाटे के हम जानतनी आहा त तू लाइल बड़ू अपन नहीं हरवा से त अपन भैंसिया के कर ठीक बटे हम अपन गाय के कर कितना बढ़िया सेल्फी आवत रहा एगो ई बीचा में केन कहारे कल फिर सेल्फी खींचता ना चल जी में नहीं हरवा त सेल्फी खींचत रही ए जान नहीं हरा तारा भी लागत कि हमरा के भोजन ना मिली का नहीं हरा चल जी बुता उ त बुझाते बा कितना बड़ा का भोजन बना के हुरे आ हे राम कितना महंगा त ले हां देख लिया कुछ त मुंह में सुगर तू तर के जन का कर तू लगत सुगर बटले माने कौन कह के बटे सुगर एकदम में ना देखा नहीं चढ़ हमर मोबाइल पर हमरा पहरावा पर हमर सुंदरता पर ध्यान मत ठीक बटे ना अरे तू जा अपन काम कर तोर संगे केवन लागे जाई देख तर गोबर पते के बाल लेना करे को त कर हमरा बस के बात नहीं की हमरा से ना होई नहीं के बस के बात नहीं ते जगह उ माने कि मार कटर उलाटे खती जाई बस के बात बाटे हम बहुते दिन कहनी बाप रे बाप जहिया ले शादी भइल तहिया से ये कुल करते दिन बीत गए अब तनी बढ़िया मौका मिले तनी बढ़िया चल गाड़ी के खाना में बोल ए जगह बोल भी तो 10 गौवा के आदमी सुनियो कहां जाए तू जा हम कितना बढ़िया वीडियो बनात रहनी है छोटे बड़ू लेकिन छोटे जैसे अकेले नहीं खेता मीज नहीं खेता नहीं बनावत रहा स्टाइल कहां ले हना भूसा ई सोच ना कि हम चल के ले हना भूसा गोबर करी हमारा बस के बात नहीं के बहुते दिन क लेनी अब हमार मर्द मोबाइल किन के तेलवा हम टिकटॉक वीडियो बना के स्टार न बनम कि हम लेना भूसा करतनी तारा करे को त कर हमरा नहीं के बस के बात हम चलनी अपन बड़ी मार सेल्फी खींचतड़ी आ रउआ आके घरों में घुसल गई मार धके हियारा जुड़त ना एकदम छा में ए आदमी काम करतन बाहरी के मैं ओकरे जी में काम नहीं के सेल्फी खींचती है मारे वीडियो बनाती है हमारे जी में मैं काम मर जिम तब बुझाई ना अरे त जाए तो क देला से दे माने खिया जाई दे ना खियाई दे पता आ जाई ठीक बटे जगह काम कर के जे मारे के नहीं क्या हमारे नैयर ले जाके पहुंचा दी मार आइल बड़ी जाइए से तई से मार सेल्फी खींचतड़ी मार हीरोइन बनतड़ी लगता हमनी से सुगर बाड़ी अरे ज्यादा ओकरा वही में मन लागता करे दे अपन अपन ओकर बुझाए लगी दिमाग माथा काम करे लगे अपन करे लगे अरे तो कम से कम खाए को पानी के ना बुझाई हमरा दुगो लइका बड़ा सन हमरो लइकन के स्कूल में भेजे के पड़ता टे मार गोबर सानी करे के पड़ जाता टे तन की चल जतनी बाहर गनी आज बाजार करे एगो काम नहीं के कइले आइला पैसे दिमाग खराब हो जाता ना एक लोटा पानी लेके देवती है कि बड़ गुतनिया गेल त तन की पानी ले आके दी आ देखो ओकर तन की रीति रिवाज कैसन बाप भाई सिखा के भेजले बड़ा सन द वैसे करत है तो तू इतना मत बोल ठीक बा अपन करल जाला देह से जितना मेहनत आदमी अगर करते करते मर जी तो ओकर पापे कैसन लागी ठीक बा तब माने रो चाहत नहीं कि हम मर जी ना उ चाहत नहीं कि मतलब एगो बात कहनी कि ओकरा जब उहे बुझा तो अगर जो तने ओकर माथा दिमाग काम करी त करवाईती ना कहत कि जात नहीं हम वीडियो बनावे तो हई करे हो करे बताई पेट में इतना चूहा कूदता एगो ना दूसर गोतनी रहित ना इतना काम करे नी दौड़ल आइते एक लोटा पानी लेके लेकिन ई बिया एगो बहेंगा जैसा ना ओकर मर्द बोलताटे आ ना ही ओकरा के कोई बाप बोले वाला आ ओकरा संगे के मुंहे लागे जाई मुंहे लगब त तोरो मुंह खराब हो जाई तो ओकर वैसन बात एकदम जहर उगे ले ओकर मर्दे वैसन बहुत उ ना रही कहाई लोकरा के सानी गोते के ना त खाली ले जाके भूसा डाल देले बिया गए खइए सान दूध कैसे दिया सान देख फिर डेली पे दूध कैसे जाई हमारा बोलला का मतलब न कि घर फुटकट हो जाई ठीक बा यही से कहतन कि जितना बुझात उतना करे के बड़ुए ठीक है कोई से झगड़ा लड़ाई नहीं करेंगे ना तो हम बोलम तो बात बहुत बढ़ जाई आगे बोले के नहीं के कुछ रौरा हमरा के लिया के नहीं चली अच्छा देखो तनी वो कैसे काम करतिया रही अकेले ना तो ओकरा बुझाई 4 दिन खटे के पड़ी ना तो बुझा जाई कि कितना करे के रहा पड़ता टे कितना नहीं के करे के पड़ता। अच्छा तो अभी फिलहाल में अभी तो पहुंचा दिया जी ठीक बा हाला ना कोई नहीं ठीक बा पहुंचा दियो हम कुछ नहीं के समझ में आई ले अब बजे वाला बाटे
दू ठीक बा हमारा यही सम टाइम में से आ गए बाजार से और 3 बजे से हमरा के ले जाके पहुंचा दी मोटरसाइकिल से ले जाके पहुंचा दे घरवा के काम करो जीवा नहीं खेले का ठिकाने के बोतल के जिंदगी भर हम ही करत रहम माने पहुंचा के हम आज में तो हमरा के बना खियाई बिया ना छोटकी बना के खियाई। अब हम का कहीं जब तोहरे से पेट बोली से पेट भर जाता वो तो खिया के जुड़वा दी हमरा के तो मार तरतराई रे भवाई तो मार परोस के दी तो अब परोस के लीली मारे अब तो का को जो सुन भवा पे ताल देखत रही कि मोए गोली में डगडो लोग भवा आइल बिया देखा दुआर पर नाच के वीडियो बनावतिया गांव घर के तनी के लाज है या बा ओकरा तनी कियो बेशरम बन गइल बिया लाज हाया रही तो ओकरा तो वीडियो नाच के बनाई बोली इतना रउआ रही ठीक बा टाइम सामान पैक करती जल्दी ये जगह दिमाग मत खराब कर नहीं तो मेहरनु चली से हमरे बुझाते नहीं थे यार मत कहां पड़ो सेल्फी लेत रहनी है जी दिन भर तार सेल्फी ले हल जरूरी बा माने आपो कौआ गनी का हमरा सेल्फी के देख के दिन भर सेल्फी लेत रहू एगो उ बेत हमरा मोबाइल के चक्कर में हमरा साड़ी के चक्कर में पड़ले रहती है। बताओ सो तोनी को तोन क्यों शर्म का तोर मोर कइले रहले रे बड़का भैया से हम का कहना जी तोर मोर को कर मेहरारू के संग हरदम लागो रहले झगड़ा झंझट फसैले रहले ना मतलब जब देखेली तो हमारे पीछे पड़ा रहले उ त पर रहली पीछे मान के चल कि उनको दुगो लइका बड़ा सा हमनी के लइका बा तोनी कैसे ना करे के बताऊ उनका खाए के तरीका भाइये ने हमें बड़ तो भाई वो तो का कर यार तू उतारी बताओ हमनी के छोट बने जा घर में बढ़िया से रहे के चाही खुशी खुशहाल से बड़े रहे से के कि चाही। जतनी घूमे तो दिन भर देखत तनी कि झगड़ा करत रहत रहू करे से कह दली लेना मोय कि हमरा से ना लेना मोय हमर हाथ मोह के लगी तो हम का करब ना कौन ऐसे कलू हमके टिकटॉक वीडियो बना के हमके स्टार बने के बट हमके लेना नहीं के मोय के माना बने के बा स्टार बनी है स्टार ही भइल बड़ो ढेर स्टार बने वाला गिलास दूध पियत होई ना ओकरा के कह दी लेना मोय नहीं तू ना खा लुआ घोकल गिलास में दूध भइल बड़ो ढेर तेज तू आप तो चुप रही ओ हनी और मत बोली ठीक बना क्या हो गई टिकटॉक में मोबाइल बनी हन की स्टार होके तो खातिर का भइले का हो गइल त हम स्टार ना बन सकिन जरूरी बा तोरा समझे के चाहिए बुझे के चाहिए कि हम का कदम उठावत तनी का करत तनी का नहीं करत का करतन के घर में चोरी करतनी ढेर तू बोलत रे जितना तोर खुजली होता न ओकरा से बेसी हमरा त हिया में खुजली होला दी खजुरा दी झड़ुया ले झड़ुए ले जब हमार खजल उपट जाई न तो तोरा के समझा दे बढ़िया से अभी नहीं के चिन्ह चुपचाप जाई ना सबके परिवार हमारे ऊपर पर रहत है नहीं पर रहता तोरा समझे बुझे के ना चाहिए घर में का समझे जी छोट बड़ तो छोट लेखा रहे के चाहिए बढ़िया से तो का करतनी कोन छत पे चढ़ के कूदतनी गुना करेली काम तो कह दी करे के हमरा से ना होई ना होई काम आई बनी काम करे खाती का ई गलत बात बा मुंह ले ले बड़ी चोच लगा के बोला तारी फुटू फुटू मोबाइल बड़ी देर तेज तो आप कौन कंपनी देर नहीं को मजे उतना बोल के पतरा गेल बिया तना काम करती जब हमने तब देखने करे के काम में कर यार दी दूध इतना भौजैया के मोह लागत है इतना तो हमरा के नहीं मोहाइल लोग जितना भौजैया के मोहातनी आप कोइए दे हमार बस चली त को दे भैया हमरा के ना करेलन कौन चक्कर चलता का भौजैया संग बड़ा भौजैया के पछ ढेर लड़तनी ढेर मुंह तार खुलल बा खुलवा तो एक के हुनठ मारब तो जानते नहीं खू मोबाइल बड़ू देर तेज चक्कर में रही मनल बड़ू एथी पता ना भौजैया लागता कुछ खिया देलबे कि का कोइले बे दादा हो जी हमरा खियाई जाई भौजैया संग रह के बन हम चलन ठीक बना कहां चलनी घर में सूत तब चल के घर में सुत तब जाके और काम कर घर में सुत तब जाई जल्दी हमर कमा हो जाए ने तो सुनो बड़ी मारी मारो जाई ना जतना खजले चोच मत लाओ मुंह बा तुम हां बन के करान जिया के सीध देब अभी जाई ना होने कितना बढ़िया फोटो आता के बक बक करतनी ओ बक बक करतन जे करिन जे हमरा टिकटॉक बनाए हटे या तार सेल्फी लगत है हट ना